जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल बाले बाबू म्यूजिक वर्ल्ड, तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। हाँ, ले चलथन संगवारी हो आप मन ला राजनांदगांव जिला के एक खैरझिटी गांव मा, जेमा 10वीं के छात्रा आप मन खुद देखत हव, वो 86% लाके पास हो गे। कैसे पास होहे, ओला एकर से पूछबो, कैसे पढ़े हे, कैसे लिखे हे, एकर जानकारी आप मन ला फुल इंटरव्यू में। अच्छा, मछली ला इंग्लिश में का कहिथे? मछली ला बीच कहिथे। बीच कहिथे। त आप मन के नाव का हे? मोर नाव हे वासुदेव लहरे। आप मन ह 86% ला हव, त आप मन ला कैसे महसूस खुशी होवत हे कि हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल, जेला हमन कका कका किथन, ओ हा लइका मन के स्थिति ला देख के कोरोना काल में पास करे हे। अच्छा, मछली ला इंग्लिश में का कहिथे? मछली ला बीच कहिथे। बीच कहिथे। अउ कुतिया ला फेर का कही इंग्लिश में? डॉग कहिथे। डॉग कही? हाँ। अच्छा, एप्पल के नाम सुने हव? हाँ। जेला सेव बोलथे, है ना? हाँ। अच्छा, ओकर एप्पल के स्पेलिंग बता। ALEP। एकदम सही? हाँ। चलो, ठीक। अच्छा, चल, ठीक है, गणित के सवाल पूछत हंव, उत्तर बताबे। हाँ। 25 ला 5 से भाग देबो, तब उत्तर कतका आही? 25 ला, 25। 25। अच्छा, अउ 25 ला 5 से गुना कर देबो, तब उत्तर कतका हे? गुना करबो त 120। 120? हाँ। अच्छा, अउ जैसे 9 प्लस 2 कतका होथे? 9 प्लस 2, 10। 10? हाँ। पक्का? पक्का। ऐसे। चलो, अब हिंदी में आप ला पूछथन सवाल। हाँ। हिंदी में बताहू। अच्छा, त हिंदी वर्णमाला में कतना वर्ण हे? हिंदी वर्णमाला में 26। अउ व्यंजन कतका हे त? व्यंजन 21। 21? हाँ। आप ला सब्बो के उत्तर कैसे पता रही? पढ़े हंव। पढ़े? अच्छा, 10वीं तो पास कर डरे, अब आगे का करना चाहत हव? मैं बायो लूहूँ। बायो? पढ़ डरबे, मन लगा कर पढ़ो, खूब आगे बढ़ो। बहुत बहुत धन्यवाद जो आप हमन मन बर टाइम निकाले हव, समय निकाले हव। चलत हव। तो देखे हो संगवारी हो, आजकल के पढ़ाई ला जब तक मेहनत नहीं करहू तब तक सही ज्ञान नहीं मिल पाए। कतको परसेंट ला ले, ओ मायने नहीं, ओकर लिए सही ज्ञान, सही शिक्षा के संगवारी हो। अब मिलथन अगले वीडियो में। बाय बाय। चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो।